अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। बिलावल तो अच्छा मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे बिलावल जो तूं अॼु हिते आयो आहीं। शौकत साहब, ख़ुशी तो मूंखे थी आहे जो तव्हां मूंखे इज़त बख़्शी आहे। बिलावल तो जहिड़े फ़नकारनि जी असांखे त ज़रूरत आहे। बाबा तूं हाणे असांजी कंपनी लॻाईंदे। शौकत साहब, अॼु तव्हां मूंखे नओं जनमु ॾिनो आहे। मां तव्हांजो इहो अहसान कॾहिं बि लाहे नथो सघां। इहो मुंहिंजो अहसान न आहे बिलावल, इहो तुंहिंजो सब्र ऐं तुंहिंजो पंहिंजे फ़न सां इश्क़ आहे। सुभाणे ई तुंहिंजे गीतनि जी रिकॉर्डिंग थींदी ऐं तोखे गीत नाले वारे शाइरनि जा मिलंदा। शौकत साहब, तव्हां त बिलावल जी ज़िंदगी संवारे छॾी आहे। मूं न, पर हू जेको मथे मौजूदु आहे न, सभिनीनि जी नसीब जी दौर हुन ख़ालिक अज़ीम जे हथ में आहे। ख़ुशी तो मूंखे थी आहे शौकत साहब जो तव्हां मूंखे एतिरी इज़त बख़्शी आहे। बिलावल, तुंहिंजे अखियुनि में लुड़क। ही लुड़क ख़ुशीअ जा आहिनि, छो जो अॼु मुंहिंजो ही ख़्वाबु पूरो थियो आहे। बिलावल ही डायरी वठि, हुन वॾे वॾे शाइरनि जी शाइरी अथई, हुनखे वञी यादि कर। सरदार, कहिड़े ख़्यालनि में ॿुधल आहियो? परेशान कौन आया जानन, पर सोचा जरूर थो। कोई बि सरदार, ख़बर पए आख़िर ॻाल्हि छा आहे। सरदार, तव्हांजी परेशानी असांजी परेशानी आहे। छा तो सोची सरदार, ख़ैर त आहे न? हा परियल, ख़ैर आहे, को वॾो मसइलो न आहे। हा सरदार, तव्हांजी परेशानी असां नथा ॾिसी सघूं। साथियो, ॻाल्हि इहा आहे त इन सूबेदार जो छा कजे। इहो सूबेदार जबार त असांजी ॻीची में पइजी वियो आहे। सरदार, इन ॻाल्हि जी एॾी वॾी परेशानी, हुकुम कयो त कयोसि पूरो। हा, जे नथो मुड़े त पोइ ईअं ई करिणो पवंदो। छो त जेको मोहब जो यार, उन जो बेड़ो ई पार। जेको मोहब जो दुश्मन, वो मिट्टी में दफन, मिट्टी में। शौकत साहब बादशाह माण्हू आहे। कंहिं बि अहिड़े माण्हू खे कंपनी में आणी थो जेको अणसुञाणो आहे। मोहम्मद अली, तूं हिन ॻाल्हि खे कोन सम्झंदे, छो त मूं हिनजी आवाज़ में जादू ॾिठो आहे। शौकत साहब, तव्हां छा था सम्झो? वाकई बिलाल हिन क़ाबिल आहे जो हिनखे कंपनी में जॻह ॾिनी वञे। शौकत साहब, वाकई हिन जी आवाज़ में मिठास आहे। वज़ीर, मूं जेको फ़ैसिलो कयो को ग़लति थोरी कयो। जी सर, इंशाअल्लाह बिलावल जे अचण सां कंपनी चोट चढ़ी वेंदी। बिलावल, अॼु ॾाढो ख़ुशि नज़र अची रहियो आहीं। हा, अॼु मां वाकई ख़ुशि आहियां, छो त अॼु मुंहिंजो ख़्वाबु पूरो थियो आहे। मुंहिंजी क़िस्मत मुंहिंजो साथ ॾिनो आहे। अॼु मूंखे वॾी खां वॾी कंपनी में ॻाइण जो मौक़ो मिलियो आहे ऐं कुझु ॾींहंनि में मुंहिंजी आवाज़ में हिकु एल्बम रिकॉर्ड थींदो। मोला ख़ुशी तोखे बख़्शी ॾे। अल्लाह पाक कंदो ईअं ई तव्हां हमेशह कामयाब रहंदो। बिलावल, पर अॼु मां तोखे कुझु चवणु आई आहियां। कुझु ॾींहं सोचींदी रहियसि त अव्हांखे चवां या न चवां। जी चओ, छा ॻाल्हि आहे? ख़ैर बसि हॾु, के ॿिए टाइम ते ॿुधाईंदी सही। ख़ुशबू, जेको कुझु तूं चवणु चाहीं थी, अॼु इहो मां चई थो छॾियां।
खुशियूं मिलियूं खुश नसीब मुखे मुहे जो वयो प्यार मिली चवे पुनहल फुलण मां खुश आया छो त दिल बर जे मां करीब हाँ खुशियूं भला मां छो न कया खुशियूं भला मां छो न कया महबूब मूंसां साण मोहब्बत जो इज़हार दिल सां जे अची कयो पाण मोहब्बत जो इज़हार दिल सां जे अची कयो पाण खुशियूं भला मां छो न कया खुशियूं भला मां छो न कया महबूब मूंसां साण मोहब्बत जो इज़हार दिल सां जे अची कयो पाण मोहब्बत जो इज़हार दिल सां जे अची कयो पाण मोहब्बत जो इज़हार दिल सां जे अची कयो पाण मोहब्बत जो इज़हार दिल सां जे अची कयो पाण खुशियूं भला मां छो न कया खुशियूं भला मां छो न कया महबूब मूंसां साण मोहब्बत जो इज़हार दिल सां जे अची कयो पाण मोहब्बत जो इज़हार दिल सां जे अची कयो पाण यकीन बि प्यारे ते हलंदो मुंहिंजे इशारे ते मुंहिंजो यकीन बि प्यारे ते हुनजे मिलण सां मूंखे ईंदी मोहब्बत जी सुरहाण मोहब्बत जो इज़हार दिल सां जे अची कयो पाण मोहब्बत जो इज़हार दिल सां जे अची कयो पाण खुशियूं भला मां छो न कया खुशियूं भला मां छो न कया महबूब मूंसां साण मोहब्बत जो इज़हार दिल सां जे अची कयो पाण मोहब्बत जो इज़हार दिल सां जे अची कयो पाण दसे मां बि तोखां काजल वखां
मोहब्बत हुन जो प्यार सचो मूं बि सुञा थो हाण मोहब्बत जो इज़हार दिल सांझे अची कयो पाण मोहब्बत जो इज़हार दिल सांझे अची कयो पाण खुशियूं भला मां छो न कयां खुशियूं भला मां छो न कयां महबूब मूंसां साण मोहब्बत जो इज़हार दिल सांझे अची कयो पाण मोहब्बत जो इज़हार दिल सांझे अची कयो पाण बिलावल जा पी मुंहिंजो अॼु जी अलाए छो झुरे पियो मुंहिंजो बच्चो अलाए कहिड़े हाल में हूंदो अलाए मानी बि खाधी हूंदई अलाए बुख ते हूंदो। हाँ बिलावल जी मां तू गणती न कर तू छा थी समझी मूंखे बिलावल प्यारो न आहे पर लोक जे टोक खां पंहिंजे बच्चे खे पाण खां परे कयो अथऊं। अम्मा तूं गणती न कर बिलावल भाउ जिते बि हूंदो ख़ुशि हूंदो। अम्मा हिन समाज जे टोकुन जे करे असां पंहिंजे भाउ खे परे रखियो आहे हू हिन महिल बि गाना ॻाईंदो हूंदो। हा अम्मा तूं परेशान न थी पुट आयूब मूंखे सभु ख़बर आहे तूं सिर्फ़ मूंखे कूड़ी दिल जाए थो ॾी। हाँ यार नवीद ख़ैर आहे पोइ तूं कहिड़नि ख़्यालनि में गुम थो थियो वञी। हाँ यार बस अमड़ जी यादि अची वई। तुंहिंजी अमड़ मुंहिंजी अमड़ आहे बिलावल हौसलो कर बस त कामयाबी तुंहिंजे दर ते पेर रखियो आहे। नवीद कामयाबी मुंहिंजी अमड़ जी दुआउनि सां आहे। मंठा रखनि तो अॼुकल्ह ॾाढो परेशान करण लॻो आहे। आदा सलीम खान छा सोचियो मुंहिंजे बारे में? ॾिस मठारे आउं तोखे अॼु सो ॾींदुसि न सुभाणे ॾींदुसि। आदा सलीम खान ॾिसो त मां तोखां हर हाल में वठंदुसि हर हाल में हुनजे लाइ मूंखे कहिड़ो बि तरीक़ो इस्तेमालु करणो पियो न उहो कंदुसि छो न मूंखे कोर्ट वञणो पए तब भी मां कोर्ट वेंदुसि। कोर्ट में कुझु कोन थींदी मठारा छो जो तूं बाबा जे मिल्कियत में हिसेदार आहीं तूं मुंहिंजे ज़ात जे मिल्कियत में हिसेदार न आहीं। इहो त वक़्तु ॿुधाईंदो त हिन मिल्कियत में मुंहिंजो हिसो आहे या न। ॾिस मठारा ॾिस तूं मूंखे घणो तंग न कर ऐं कानूनी एक्शन न खणा। पता इहा ई ॻाल्हि मां तव्हांखे थो चवां त तव्हां मूंखे मजबूर न कयो न कयो किथे मां को गुनाह न करे विया। तूं चवण छा थो चाहीं? मुंहिंजो मतिलबु तूं सम्झी वियो हूंदे मिल्कियत त मां हर हाल में तोखां वठी रहंदुसि पर मूंखे एतिरो मजबूर न कर एतिरो मजबूर जो तोखे पंहिंजे हिसे हासिल करण जे लाइ ज़िंदा ई न रहणो पवे। ज़िंदगी मौत खुदा जो वसा आहे जे तूं मुंहिंजो भाउ न हुजी हा त अहिड़ो तोसां असर कया हा जो वरी ॿियो भाउ सां गदाई न करे हा। बस बस हाणे तुंहिंजी क़िस्मत तोसां ऐं मुंहिंजी क़िस्मत मूंसां वक़्तु फ़ैसिलो कंदो। सर हिकु ॻाल्हि चवां नाराज़ न थींदव? ए सादम चओ छा ॻाल्हि आहे? सर मोब हिकु ख़तरनाक धाड़ेल आहे पोइ असां हुनखे ख़तम छो नथा करे सघूं? छा हू कानून खां वधीक ताक़तवर आहे? सर असांजी का मजबूरी आहे जो हुनखे ख़तम नथा करे सघूं।
सर किथे ईअं त न आहे जो मंठार खान उनखे सपोर्ट करे रहियो आहे ऐं असीं उनखे कुझु बि नथा करे सघूं। तव्हां सभु हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾो, कानून खां वधीक को बि ताक़तवर न आहे। जे अगरि मां चाहियां मंठार खान ऐं मुहिब खे हिकु झटके में ख़तम करे थो सघां, पर कानून जो मक़सदु आहे जुर्म खां नफ़रत, इंसानियत सां न। हाँ सर, तव्हां बिल्कुलु सही चई रहिया आहियो। पुलिस खे जुर्म खां नफ़रत आहे, इंसानियत खां न। हा, असांखे बि मंठार खान ऐं मुहिब जे लिकियल जुर्म खे ख़तम करणो। दिल लगी आहे तू जिया दिल सा जिंदगी आहे बीन मुझी का दिल लगी आहे तू जिया दिल सा जिंदगी आहे तू जिया दिल सा जिंदगी आहे। जी सही ये नौजवान गानो केरा सही तव्हांखे ख़बर न आहे गरीब इब्राहिम जो पुटु आहे। छा ही गरीब इब्राहिम जो पुटु आहे? ॾाढो सुहिणो गानो थी वियो आहे। वाह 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 साईं वाह वाह। हिकु मुंहिंजो पुटु आहे जेको सॼो ॾींहुं नो फरमाई में आहे। सही तुंहिंजे लाड ऐं प्यार जो नतीजो आहे। दादा एतिरो बि प्यार पंहिंजे पुटु खे न ॾे, घणो प्यार ॻीची में पवंदो आहे। हा त बिल्कुलु सही थो चईं। न मुझी का दिल जिंदगी आहे बीन मुझी का दिल लगी आहे तू जिया दिल सा जिंदगी आहे बीन मुझी का दिल लगी आहे तू जिया दिल सा जिंदगी आहे जिया दिल सा जिंदगी आहे।
उन खां वधि ॿी न का ख़ुशी आहे। अमा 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 छा थियो अयूब पुट? अॼु ॾाढो ख़ुशि पियो नज़र अची। अमा अॼु तव्हांजे लाइ बि मां ख़ुशीअ जहिड़ी ॻाल्हि खणी आयो आहियां। त पोइ जल्दी कर ॿुधायो आहे ख़ुशख़बरी। अमा ख़ुशीअ जी ॻाल्हि इहा आहे त अॼु बिलावल भाउ होटल ते रखियल टीवीअ में पियो ॻाए, संदसि हर माण्हू तारीफ़ पियो करे। पुट इहा त ॾाढी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे। अलाह अञा बि वधाईंदो मुंहिंजे बचे खे। अगरि असांजे समाज में औरतुनि खे होटल ते वञण जी इजाज़त हुजे हा त मां ज़रूर होटल ते वञा। मां पंहिंजे बचड़े खे उन रूप में ॾिसां जंहिंजा हुन ख़्वाब ॾिठा हुया। बिलावल जा पीउ तूं छो ख़ामोश वेठो आहीं? असां ख़ुशि नसीब आहियूं। असांखे अलाह साईं बिलावल ऐं अयूब जहिड़ा पुट ॾिना आहिनि। ही छा बिलावल जा पीउ तुंहिंजे अखियुनि में ॻोढ़ा? हा शहज़ादी, ये ख़ुशी जा ॻोढ़ा आहिनि। चवंदा आहिनि औलाद माउ पीउ जो सहारो हूंदो आहे। असां ख़ुशि नसीब आहियूं। बिलावल जहिड़ो पुट ऐं अयूब जहिड़ो पुट अलाह साईं असांखे ॾिनो आहे। किथे हो एतिरो टाइम? छो था एतिरो इंतज़ार करायो? सभ खां पहिरियां पंहिंजे महबूब खां इंतज़ार जी माफ़ी थो ऐं ॿी ख़ुशख़बरी ॿुधायां थो त अॼु ई तुंहिंजो बिलावल कंपनी में पंहिंजे आवाज़ में एल्बम रिकॉर्ड कराए आयो आहे। मुंहिंजा मिठा, मां बि तुंहिंजी ख़ुशी में ख़ुशि आहियां। बिलावल, ही दुनिया ॾाढी ज़ालिम आहे। कंहिंजी बि ख़ुशी में ख़ुशि नाहे हूंदी। हा खुशबू, मां हिन ज़ालिम समाज खे सम्झां थो। ही समाज कंहिंखे बि ख़ुशि ॾिसणु नथो चाहे। ख़ैर छॾ इन्हनि ॻाल्हियुनि खे। अलाह तोखे पंहिंजी अमान में रखंदो। मथां पंज तन जी छांव हूंदई। ज़मीननि मां ख़ासि फ़ाइदो आहे कोन। इज भाण एतिरो महांगो थी वियो आहे जो ख़र्ची पूरा कोन था थियनि। छा हारी खाइनि, छा पाण खे आमदनी थिए, ख़र्चनि में पूरा थिया पिया। मुंहिंजे छा आमदनी कई रे, छा हिसाब किताब करे आयो? साईं हारी जुमो हिसाब करे 20 लख ॾेई वियो ऐं आज़म बाग जो ठेकेदार 15 लख ॾेई वियो। पंहिंजी वॾी वारी ज़मीन जो छा थियो ऐं उन जो हिसाब किताब कीअं थियो? मुंशी उन मां आमदनी असांजी ख़ासि कान पई थिए। साईं मूं हारीअ खे फोन कयो आहे, भॼारी बनीअ जा 20 लख ॾेई वेंदो। वाह मुंशी वाह, दिलि ख़ुशि करे वाह।
साथियों जी साथियों अब तो रेछा है सही तुझो पुत्र वो बुधाए लागवा हां अदा सुबेदार जब्बार के फोन कर अस्सलामुअलैकुम तारक बागल साहब कीअं याद कयो अथव हुकुम कयो मुझो पुट अगवा थी वा कानून सुतो पिया छा ये भी करे मुझो पुट आजाद करे जल्दी में कुछ जल्दी उधर जाया जल्दी में उनके पंहिंजो पुट आजाद करे बागल साहब तव्हांजो पुट तव्हांखे सलामत मिलंदो इहो मुंहिंजो तव्हां सां वाइदो आहे प्लीज मां ॾाढो परेशान आहियां मूंखे पंहिंजो पुट आजाद करे तव्हां परेशान न थियो बागल साहब मुंहिंजो तव्हां सां वाइदो आहे हलण जी कयो अदा तव्हां एतिरा परेशान न थियो सूबेदार जब्बार तमामु बहितरीन माण्हू आहे छो न परेशान थिया मुंहिंजो पुट अगवा थियो आहे तुझे पी अचण में एॾी देर करे छॾी आहे मूंखे लॻे थो तुझे पी खे तुंहिंजी जान प्यारी न आहे सरदार इहो तारिक बागल आहे वॾो चालाक किथे ईअं न थिए जो पुलिस खे पाण सां गॾु वठी अचे जे पुलिस खे इतला कंदो त पोइ हुनखे पंहिंजे पुट जी लाश जे मथां हीअं ई रामभाट करणा पवंदा हीअं ई रामभाट तू छा थो समझी बार बार बचंदे कॾहिं बि कोन बचंदे नेक्स्ट जमादार कैमरे जमाने में ईंदे अचंदे अरे भजी करे था वञो बुज़दिलो बस बाबा बस घणो थियो हाणे इहो मूंखां बर्दाश्त कोन थींदो भले तव्हांखे दौलत खपे पर मूंखे सिर्फ़ खुशबू खपे खुशबू होश न विझाए वसीम दौलत भी हासिल कंदासीं आई खुशबू भी हासिल कंदासीं पर कॾहिं बाबा कॾहिं काफ़ी साल थी विया आहिनि इहो ई ॿुधंदो अचां
इहो ई त ॿुधंदो अचां कुझु सब्र कर पर हाणे मूंखां सब्र कोन्ह थिए। मां सुभाणे सरफराज सां ॻाल्हाईंदुसि। ठीकु आहे बाबा, ठीकु आहे, मां सुभाणे ताणी सब्र कंदुसि। अस्सलाम वालेकुम। अदाची हो वो बाबा बहुत नाराज है था। ओ बाबा बिस्मिल्लाह, बाबा बिस्मिल्लाह। बाबा असांखे बि वारो थियो, असांखे अदा खां मिलूं। अरे अदा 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 आयूं अदा आयूं हा हा बिल्कुल अदा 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 तो खोड़ रांदी का अदा करी है ना दादा बाल अरे अदा अदा बाबा। हाँ पुट, मां ॾाढी ख़ुशि आहियां, तूं ॿुधाए? अम्मा मूंखे त तूं पाण पई ॾिसी ख़ुशि आहियां या न? अम्मा तुंहिंजी दुआउनि सां मां ॾाढो ख़ुशि आहियां। हाणे अव्हां खे केर बि न टोकींदो। अम्मा मूंखे बि हाणे अहसासु थियो आहे, कॾहिं बि कंहिंजे अहसासनि ते टोक न कंदुसि। न बाबा, अव्हां जी रोक ऐं टोक त मूंखे कामयाबियुनि जी बुलंदी ते पहुचायो आहे। पुट, तो पंहिंजी कामयाबी पाण हासिल कई आहे। ख़ैर सां अची वई न? बाबा तव्हांजी दुआउनि सां अची वियुसि। अम्मा ॾाढी बुख लॻी आहे, मानी खणी अचो त खावां। मां घोर वञी खोड़ मानियूं इजो मानियूं खणो थी अचां, खोड़ मानियूं पढ़। ॾाढी बुख लॻी हूंदी ईअं न? हा ॾाढी अमर जे खदनि जी मानी खपे तो आहे। हारिस मंठार खान। हलो वसीम, छा हाल आहिनि? ख़ुशि त आई न? मस्त मस्त असां ग़रीबनि खे यादि कयो अथई। हा मंठार खान, मां त ख़ुशि आहियां, तूं ॿुधा तूं त ख़ुशि आहीं न? बस यार वसीम, कुझु परेशानी में आहियां। मंठार खान, तो जहिड़े माण्हूअ खे बि परेशानी यार सम्झ खां ॿाहिरि आहे। बहरहाल हिकु ॻाल्हि ॿुध, कुझु ॾींहंनि जे अंदरि मां यार शादी थो कयां ऐं तूं मुंहिंजी शादीअ ते मंठार खान ज़रूरु ईंदे, कीअं बि करे तोखे अचणो पवंदो। वरी ॻाल्हि करे छॾी या त ख़ुशख़बरी ॿुधाए छॾे यार। तुंहिंजी शादी तुंहिंजी शादीअ ते त मां ज़रूरु ईंदुसि, कीअं करे बि ईंदुसि। ठीकु आहे न? चङो चङो, ओके, अल्लाह हाफ़िज़। ओके मंठार खान, ओके, अल्लाह हाफ़िज़। असांजी शादीअ जी ख़ुशी दोस्तनि खे न थींदी त ॿियो कंहिंखे थींदी? बाबा तव्हां अदा बिलावल खां वरी बि पुछी ॾिसो, ॻाइण इश्क अथसि या वरी ॿियो को चक्कर आहे?
पुट बिलावल मूंसां कूड़ न ॻाल्हाइजां। शहर में कंहिंसां मोहबत न कंदो आहीं। न न मुंहिंजो पुटु अहिड़ो न आहे। बाक़ी मां पंहिंजे पुटनि अयूब ऐं बिलावल जे लाइ ज़ालियूं पाण ॻोल्हींदसि। अमा मूंखे छॾ, पहिरीं हिन जो बंदोबस्तु कयो किथे ही ख़राब न थी वञे, छो त ही वॾो फनकार आहे। तव्हां पंहिंजूं ॻाल्हियूं छॾियो, बिलावल खां त पुछो। बाबा तव्हां सां वरी कहिड़ो कूड़? शहर में हिकु ख़ुशबू नाले छोकिरी आहे जेका मूंसां ऐं मां हुन सां हिक ॿिए सां मोहबत कंदा आहियूं। अम्मा मां अॼु वरी शहर वेंदुसि। मुंहिंजे शहर वञण खां पोइ बाबा ऐं अदा अयूब खे घुराए वठंदुसि, जीअं ख़ुशबू जे पीउ सां रिश्ते जी ॻाल्हि कजे। सच पुट, त पोइ जल्दी हुनखे हिन घर जी कुंवार बणाए। बाबा साईं, मां अदा जी शादी में झुमरियूं पाईंदसि। छो न पुट, छो न? पुट मां तुंहिंजी ख़ुशी लाइ ज़रूरु ईंदुसि। असांजो दीन ईमान पैसो आहे, पैसो, ऐं असां पैसे जे ख़ातिर कमु कंदा आहियूं। अड़े जेकर पैसो ख़र्च न कंदे अहिड़ा कम पैसे खां बगैर न थींदा। वो भी दोस्ती का शय हूंदी आहे। अॻिते तुंहिंजी मर्ज़ी। खुदा हाफ़िज़। ओके, खुदा हाफ़िज़। कहिड़ो सरदार ऐं छा पियो चवे? जानड़ सेठ जावेद बागुल हो। सरदार छा पियो चवे सेठ जावेद बागुल? पाथो हूंदो कंहिं ॾियार में, तॾहिं त सरदार खे यादि कयो अथसि। साथियो, जावेद बागुल जॾहिं बि फासंदो आहे न त पोइ मोहिब खे यादि कंदो आहे, पर हिन दफ़े इन जो कमु पैसनि खां बगैर न कंदासीं। जेकॾहिं मां बिलावल खे चवंदसि कि मां अॼु खां पोइ तोसां कोन मिलंदसि त थी सघे थो हू बर्दाश्त न करे सघे। हाणे मां कीअं करां ऐं काॾे वञा? ख़ुशबू किथे घुमाई? मां त काॾे बि गुम न आहियां, पर तूं ॿुधा, तूं एतिरे ॾींहं काथे गुम आहे? न ख़ुशबू, मां त ॻोठ वियो हुअसि अचानक, इन जे करे तोखे ॿुधाए न सघियुसि। न तूं ॻोठ कोन वया हूंदे कि शायदि या कंहिं कंपनी में एल्बम रिकॉर्ड कराइण। कूड़ थो ॻाल्हाई। अॼु तोखे इहो फ़ैसिलो करणो पवंदो, मूंखे छॾणो पवंदो या फनकारी। ख़ुशबू ही तूं छा पई चवीं? ख़ुशबू तोखे त ख़बर आहे त राग मुंहिंजे लाइ छा आहे। राग मुंहिंजी ज़िंदगी आहे। ऐं मां छा आहियां? तूं मुंहिंजी मोहबत आहीं, तूं मुंहिंजी ज़िंदगी आहीं। त पोइ मूंखे छॾ, अॼु खां पोइ पाण कोन मिलंदासीं ऐं मोहब्बत जा बि सॼा रिश्ता ख़तम। ख़ुशबू हाल पुट से न तूं शादी जी तैयारी करे। बाबा मां त हर पल हर वक्त तैयार आहियां ख़ुशबू सां शादी करण लाइ। जंहिंजी तुंहिंजी शादी उनजी ससुराल जो मौत। ईअं ई थींदो बाबा साईं, ईअं ई थींदो। बाबा किथे ईअं न थिए ससुराल चाचो फिरी न वञे। जेकॾहिं ईअं थियो न त शादी खां अॻु में ससुराल जो मौत थींदो। बाबा हाणे सुभाणे मुंहिंजी शादी जी तारीख़ ॿधी अचो। हा पुट वसीम, ईअं ई थींदो। तारीख़ हिकिड़ी हूंदी, शादी भी उनमें हूंदी ऐं मौत भी उनमें। इते रख बाबा साईं।
यार बिलावल अची वे अबे माथा मिली आए हाँ नवीद अम्मा ही बाबा सां मिली आए यार बिलावल खैता है जो उदास पे लगी हाँ नवीद सफ़र जे करे ॾाढी थकावट आहे ठीक यार बिलावल तू घर ले आराम कर बाकी कचहरी पोकंदासीं जीअं यार नवीद तुंहिंजी मर्ज़ी चाचा समझा पांजी दादली धी खे गैर मर्दन सां वही पार्कन में कचहरियूं थी करे छा थो चवे तो इन छोरीअ खे एतिरी छूट ॾेई छॾी आहे जो वतंदी आहे गैर मर्दन सां घुमंदी तूं इहो न वेसार ख़ुशबू वसीम जी मंग आहे मंग गुलबार तूं होश में त आहीं मां होश में आहियां मां तुंहिंजी दादलीअ खे होश में थो आणियां होश में तूं जो मंगे थो ऐं तूं जो थियण वारो मुड़ुसु आहियां इनकार कयो आहे इनकार इकरार न थींदो मुंहिंजे रूह जो राणो बिलावल आहे बिलावल खुशबू मुंहिंजे साह जो मालिक बिलावल आहे ऐं मुंहिंजे तन ऐं मन जो मालिक बि बिलावल आहे पहिरां ॿुधा पीउ प्यारो अथई या बिलावल जो वतंदी आहे गैर मर्दन सां घुमंदी चाचा चाचा ख़ुदा जे वास्ते पापा खे कुझु न चओ तव्हां जीअं चवंदा आऊं ई कंदसि ॾिठो न सरफराज़ सम्झा पंहिंजी दादलीअ खे न त मौत अथई मौत अच पुट वसीम बस कर मुंहिंजी धीअ बस कर मां तुंहिंजो ॾुआरी आहियां मां तुंहिंजो गुनाहगार आहियां मूंखे माफ़ कर मूंखे माफ़ वसीम सां शादी जी हा मैंने करे भयमि त हू मुंहिंजो भाइचो हो मुंहिंजे भाउ जो रत हो पर अॼु जॾहिं हुननि असांजे हथियार खयां त हुन मां शादी थी वियो त हू प्यार जे क़ाबिल न आहिनि नफ़रत जे क़ाबिल आहिनि नफ़रत जे क़ाबिल मां तोखे हथ थो ॿुधां मुंहिंजी न्याणी मूंखे माफ़ कर मूंखे माफ़ कर बाबा मुझे के हथ ॿधी मूंखे गुनहगार न कर बाबा ये तो धीअरनि जो कमु हूंदो आहे न बाबा मां त तुंहिंजी धीअ आहियां न बाबा धीअरनि खां त माफ़ी न आहे घुरिबी बाबा धीअरनि ते तो रुगो हुकुम हलायो वेंदो आहे मां तव्हांजे फ़ैसिले ते क़ाइमु आहियां ऐं तव्हांजे फ़ैसिले जो भरा मां न तोड़ींदसि न खुशबू धीअ न तोखे ईअं करिणो पवंदो तोखे ईअं करिणो पवंदो धीअ मां तो गंढ आहियां न बाबा वो भी तो धीअरूं परायूं हूंदियूं आहिनि न बाबा न धीअ न ईअं न चओ न चओ
तुझो मौत मुआवजा था थी दो मुआवजा केडोरो क्यों माई मोहब मुड़ी वंज आखिर मुड़िए कौन मारजी वेना नेठ
सिके सारे घणो तंहिंखे साह सदा सिके सारे घणो तंहिंखे साह सदा इहो नाहे फसण ॿियो छा अहिड़ी इहो नाहे फसण ॿियो छा अहिड़ी जंहिंसां दिलड़ी लॻी तंहिंखां धार थियण हो जंहिंसां दिलड़ी लॻी तंहिंखां धार थियण मां भी दोस्त मरा पखे रोज पुछा खुशबू बेटा जी बाबा तो ही पंहिंजो रोई रोई कहिड़ो हाल बनाए छॾियो आहे जेकॾहिं तूं बिलाल सां शादी करणु चाहीं थी त भले कर तूं मुंहिंजी ज़िंदगी जी परवाह न कर मुंहिंजी अलाए छा हयाती तूं पंहिंजी ज़िंदगी ख़ुशी सां गुज़ार बाबा ख़ुदा तव्हांखे ज़िंदगी ॾींदो इहे न चओ बाबा न चओ ज़ालिम गुलबहार ऐं हुन जो पुटु वसीम असांखे ईअं कोन छॾींदा पुटु ईअं कोन छॾींदा उन खां बहितर आहे त तूं बिलावल सां ॻाल्हाए हू तोसां शादी करे मूंखे को बि एतिराज़ न आहे न बाबा न मां तव्हांजी ज़िंदगी ख़तरे में नथी आणणु चाहियां ऐं इहे मां कोन कंदसि खुशबू उठ तोखे ईअं करिणो पवंदो मां आहियां मां तोसां गॾु हलंदुसि बाबा तव्हां हा मां इहो नाहे मरण ॿियो छा अहिड़ी इहो नाहे मरण ॿियो छा अहिड़ी जंहिंसां दिलड़ी लॻी तंहिंखां धार थियण हो जंहिंसां दिलड़ी लॻी तंहिंखां धार थियण बिलावल किथे आ काब खबर ना वसीम तो काब खबर ना है मारे त सघंदो पर मां बिलाल न ॿुधाईंदो कोन ॿुधाईंदे तूं
चो जमादार घोड़ा जक्सर ऐं पीछो कयो मंठार ऐं वसीम जो हल पड़ा अग में थी अरे शाबाश तो साइकिल खेलता है मंठार मंठार हेलो साईं अज मुझी वीजा लगी है उमरे तो वञा दुआ कजो पर तव्हां वञण में देर न कजो खुदा हाफ़िज़ मुंतज़र खान ही थे वो आशिक पुट अच्छा त ही आहे आशिक ॻाइणो पुट डो हिननि जो न तो कयो आ तो अरे ॾिसो छा था वठोसि खबर इते ही बीह रहो मंठार खान सूबेदार तूं हिते कीअं पहुते मूंखे वॾेरे सलीम बागुल फोन ते सभु कुझु ॿुधाए छॾियो आहे माना त हीअ सॼी हरकत मुंहिंजे भाउ जी आई आहे न मत भॼण जी कोशिश कई हुजे जमादार घोड़ा वठी हल सभिनि खे यस सर खबरदार अरे हलो आगे में क्यों हलो हीअ भलाई असां सां वॾेरे सलीम बागुल कई आहे वॾेरो सलीम बागुल त भलोल माण्हू आहे हा चाचा सरफराज़ बाक़ी ही मंठार तो वागू आहे वागू अपा
वागू हुजन या हाथी पूरी जिंदगी पिया जेल में सड़ंदा। हा दा सरफराज हाणे तू भी असां सां गॾु रहंदे। हाँ चाचा, बाबा सही पियो चवे। हाणे असीं सभु गॾु रहंदासीं। चाचा ही छा पिया कयो? पुट, खुशबू हाणे तुंहिंजी अमानत। इनखे कॾहिं बि ॾुखियो ॾींहुं न समझ। चाचा चई कोई बि फिक्र न कयो।